हे भगवान। रेणु, रेणु, ये तो कुलदीप के कपड़े लागे हैं। जल्दी, जल्दी हटा। कुलदीप, हे भगवान, कुलदीप बेटा, कुलदीप। भाभी। हाँ रेणु। के करण लाग रही है तू? किमे ना, रसोई का काम निपटाए, थोड़ी बार आराम करूंगी। तेरा भी है ना गात निचला कोन रहंदा, सारी हाण काम करे जावेगी, कदे म्हारे ते बतला लिया कर। ए, के बतलाऊं तेरे ती? अर काम तो करना ही पड़ेगा, तू करवा दिया कर थोड़ी बहुत मदद। ए भाभी, जिसा हो तो करवाऊं तने, अर तने बेरा मने न्यू भी काम कोनी आंदा करना। कोई बात ना, मेरा काम की हार कोन्या, मैं आप कर लूंगी, मजाक करूं। थोड़ी बहुत देर म्हारे गेले बैठ जिया कर, कदे तो भाई कमरा तै कोन लिकड़दी, अर जद लिकड़ै, जद तू कामां में उलझी रहवै। हट पागल, किसी बात करे है? भाभी, वो तो मैं मजाक करूँ थी। और आज है ना सोण की टाल कर दिए, दिन में सोया करे ना तू काम करके, म्हारे धोरे बैठना आज तने। ठीक सै, चल थारे धोरे बैठ। म्हारे खातर तो जमा ए टाइम कोनी तने। आज थारे खातर टाइम काढूंगी, आजा, के बतलाओगी? के कहती रेणु? किमे ना, नू कहती भाभी सारा दिन कमरा में बड़ी रहे है, म्हारे धोरे तो बैठे ही कोनी। फिर सही कह, के गलत कहती? बैठ्या कर उन धोरे भी, थोड़ी देर बतला लिया कर किमे। तो मैं कद कहूँ हूँ गलत कहती, फिर बैठ तो आई, घणी बार बतला आई, थोड़ी बार आराम करूंगी। ओए तेरी, आराम ने सोवे ना रात में, आराम ने बता के इतना पहाड़ तोड़ेगी। तो भी दिन में सारा दिन काम करूँ, थक ना जाऊँ? घंटा 2 घंटे तो आदमी आराम भी करे। इन लत्ते कपड़े में बहन ने मेरे ये दो टिकड़े पाथने में थक जाए। ये एक दिन करके देखो, जद बेरा पटेगा। करेड़े कोनी ना, जद बात आवे है। म्हारली माँ देख ले, खेत में भी घास झाड़ पाड़ी के, रोटी टुक्का भी सारा काम। पहले ना खान पान बहुत बढ़िया था, लुगाइयां में हिम्मत थी। आई बात समझ में? कर लिया करती, इतना काम अर इब ना होंदा। इब के ना मिलता खाण ने, घी तमने मिले ना, दूध तमने मिले ना, और क्या देवे? फिर भी इब सब चीज मिलावट की होगी। पहला तो सब चीज प्योर थी और खान पान भी बढ़िया था। इनमें ना फर्क पड़ता, ठीक है? शरीर ने जिसी आदत उसी पड़ जाए। ठीक सै, दिन में ना इब के चाहो तम? मैं तो कहूँ दिन में ना सोया कर, गलत आदत पड़ा है, शरीर खराब हो। तो खेतां में जाऊँ हांडण? खेतां में हांडण क्यों जा, अपना थोड़ा वो घास पाड़ ले डंगरां खातर, माँ भी जा, माँ गेले घूम आवे। माँ लेके तो ना जांदी, नू कह ना इब्बे कोनी जाना खेतां में। जाएगी तो ले जाएगी, बड़ा तन तेरा मन कोनी किमे, माँ कोनी। ठीक सै जी, काल तो चली जांगी, इनके अलावा और भी किमे बात सै? हाँ। ये बात तो माँ और ने भी करी है। करी है। और है, भूख लाग रही है, रोटी ले ले। रोटी खाई थी दोपहरी की। ओए तेरी का, इब खाई थी, हम 4 घंटे हो खाए ना, खाई थी दोपहरी की। बहुत भूख लागे। मतलब रोटियां में जोर पड़ेगी? ना, भूख तो कोन लाग रही, पर नू सोच ले के आराम कोनी करण देना। ये सोच से तो खराब है, ये तो रोला है। चाह का के छोटा मोटा काम सै, मैं तो बनाती बनाती हर ली। पी लो भाई अपनी अपनी रे। के बड्डा कुणबा का सुख भी सै अर दुख भी सै। तो चाय तो बनाई जानी और कम जलेबी बना दी थी। चाह बनानिया रह जावा सै। हाँ, रह जावा। हाँ। घणी चाह चीनी ले रखी है, घणा दूध पड़ा है। खीर का डेगचा बनाया, मन्ने मिली खुरचीन और थारे ते मिली थाली भर भर के। तू खुरचन खान जोगी सै। भाई साहब, इसकी आदत है। और? पूरे पकड़े है यार। भाई, तेरी भाभी ने तो है ना, न्यारा काढ के धर लेगी, स्याणी घणी सै। अब लोग मन्ने तो खुरचण से आई। खा खा देखिए कितनी पटड़े भर की होगी। पवन, तेरी आदत खराब सै, तड़कै ए थाली भर के लेके गया था और वा सै कित? वाह। देख ले। वो घर में रोटी भी ना खावांगे। क्यों लड़न लाग रही है तैं? उल्टा चोर को ले, तेरे इसमें घाल लूंगी। काम सब तो घणा करा है बेटा, छोटा मोटा काम कोई नहीं। तो चाह में पहलवान बनाओगी, घी खुआया कर छोरे ने। घी बाबू तो छोड़ा है ये। खाओ तो। अरे मैं तो पेट देख कोड हो रहा तेरा घी खा खा के। तेरे खातिर भी घणा दे रहा भाई। देखे, छोरा ने जलन की कोई जरूरत नहीं सै। जलन की? हाँ। इसका दिमाग खराब हो गया है। क्यों जला था माँ? और बोलने की जरूरत कोनी। मैं हाँ। हाँ। मैं मसल की जाओ सै। होक्का की ढाल। होक्का की ढाल के, बस आग की ढाल है। चाह तो बना लिया तू, माँ के कह सुन ले, नुका पूरा गुण भाई चाह में रह ले। ए, आ जा बेटी, आ जा तू भी। मन्ने बेरा ही ना पट्या, माँ ने चाह कद बना दी। ले। तो के बात सै? बताऊंगी तने। ले बेटा, ठंडी होगी थी अर गरम गरम पी। और कुण सा रह गया? मैं रह रही हूँ। ले बेटा, तू भी ले ले। देख ले। यार, पहले सूखी पड़ी है, चाय पी पी के। बड़ा आदमी के काम इसे हो सै बेटा, मैं संभाल सकूं हूँ ना, किसे कपड़े में नहीं आवे ये। माँ जब बेहतर तो रखा चार सारा घर का। के बात? चाची बोल दी ना, चाचा बोलता ना। ले आए मंजू। दे, मन्ने कती ए भूल गई। तेरी का, दे, चाची ने देता। ए मंजू। पी ले, इब ल्याऊं सूं उठ के ना। इसमें घाल दे, इसमें घाल दे माँ। भाई, टूट रहा सै। के फर्क पड़ा माँ? दे घाल। घाल दे इसमें। ले, मेरी लाडो के कोडो बेटी सै। अदरक कोनी गेरी माँ? खत्म हो ली बेटा। फीकी भी बना रखी है या तो। तो बता दिया कर, मैं ले दूं मारे। ओहो, थारी भली हो जावे। एक तो बना के दूं, ऊपर तै मन्ने फीकी, मीठी, देख किसे डायलॉग मारे सै। ठीक है। एक तो माँ ने सारे कुणबे की चाय बना दी और ऊपर तै नुक्स काढे हैं। सारे कुणबे की बना दी, कुणबे खातर है। सांझ ना बात, सांझ ना बात बेटा, एक एक ना खिचड़ी इतनी घाल दूंगी। बस। असल में तो आज इनका बर्थ करा दे माँ तू। माँ, मेरे तो पेट भर के दे दियो, काम करूँ सारे दिन। तो लाडली है घणी सै। मंजू। थम भी पी लो ना। हाँ। बेबे, पी ल्यो थम, मैं बाद में पी लूंगी, बचेगी तो। अर ना तो एक ए वो भुल्लड़ रह रहा। ए, थारी भली हो जा। भुल्लड़ भी रह गया, भुल्लड़ भी। और? ओए, तेरी का। हैं? अरे एक उस, थारा बाबू का दो पेट लाग रे। दो बार चा पीवा। हाँ, दो बार तो पी गया। पी गया। अरे फेर कहेगा। साले बैठ गए। इतनी चाय ठीक कोनी है, छोटे छोटे कप ठीक सै अपने ये। ले बेटा, मेरी स्याणी बेटा सही। और कोई सा तो नहीं रह गया सै? कोई सा ही ना रहा माँ। यो गैस का टोपिया था, तने चूल्हे पे क्यों बना ली? बेटी, गैस में कोनी सरै। धुह जाएगा तो। और? ये बिजली पड़ गई, हाथ टूट गई। हाँ। तो भी जब चूल्हे का बर्तन है तो उसे में बना ले और। देखे, इसमें है ना कुलदीप तै कॉफी बना दिए। चाय पीण लाग रे। ना, आज तो दे दी सा, आगे मत दे दिए चा। देख ले, माँ ने भी बेरा है। सबका बहुत ध्यान रखे हैं ये। हाँ। तो माँ आज भी थमने ही दी है, मन्ने तो ना दी। एक काम करियो, सांझ ना है ना, चावल बनाइयो और बूरा घाल घाल के ना, और मेरे आगे ले आइयो, घी मैं घाल दूंगी। क्या बात है। अरे, तो खिचड़ी बनाने की कही थी। बदल गया मूड। चावल बना। इनका जी कर रहा था चावल खाने का। थोड़ा ही मूड बदल जाए। और तेरी ताई हवा के डाल बदल यार भाई, मन्ने बेरा है। कढ़ी बनवा दियो माँ, चावल गेल्या। सांझ ना कढ़ी का अमल कोनी बेटा। चावल गेल्या खा लेंगे। ना, जुकाम हो रहा है, ठीक हो जाएगा बेबे। ठीक है, रायता ठीक है। ना, रायता भी नहीं। सॉरी। ना। रात में रायता। बस चाय तो खत्म करो, खेत में भी जाना माँ। हाँ। इन्हें सब कॉलेज में जाना है चाची, इन्हें भेज दे कॉलेज में। एक काम करियो भाई। हाँ। ईख बोवणी सै। Our new देख ल्यो, एतवार न बो द्यो काल। बो देंगे माँ, कोई दिक्कत नहीं। हाँ, ईख बोवणी सै, 2 किल्ले बाह राखे सै तेरा बाप ने, अर उनमें ईख लगावणी सै। कह रहा कि जरूरत है, बीज भी ले आइयो, वो रुक के मारी जाएगी। छुट्टी कर ले तू आज कॉलेज की। क्यां तै भाभी? क्यां तै के? कदे कदे तो छुट्टी भी कर लिया कर। आज तावले तावले काम निपटा देंगे, फिर बैठ। मेरी बात सुना है के? हाँ, सुनो, बता। मैं कोड बर की बोलण लाग रही अर आप ही होके चूर में हो रहे हो। तो बताओ भी किमें। 2 किल्ले बूढ़ा बूढ़ी नाम करवा के गए थे, और वो कितने दिन तक एकला बोवा खाण लाग रहा है पवन। के बात होगी फिर, छोटा भाई है। फिर छोटा भाई सै तो एक घर न छोड़ के जा है माँ बाप, और उसमें निमा है, नहीं निमती, आधा आधा हिस्सा हो जावे है, न्यू किल्ला मत नाम। बात तो ठीक है स्याणी तू, बूढ़ा बूढ़ी कर तो गए रोले, बता हमने उनका किमें बुरा कर रखा था? बतेरी सेवा करी तने, ये तो बाद में आई है। ठीक सै सेवा की तो, मैं किल्ला की बात करूँ हूँ और किल्ला ना बंटवा दी। कौन है? उरै आ भाई, तेरे से एक बात करनी है। हाँ, बोल भाई। भाई, न्यू बात सै, देख बताऊँ, अपना इब ताईं चलता है बढ़िया। हाँ। ठीक सै ने? और भाई, माँ बाबू जा लिए, और वो 2 किल्ले तेरे फालतू नाम करवा गए थे ना भाई। देख, तन्ने कई साल बो लिए, बा लिए, मन्ने कुछ नहीं बोल्या, मैं छोटा भाई, कोई बात नहीं। ये भाई, 1 किल्ला मेरे नाम करवा दे मत। क्यां का करवा दूं तेरे नाम? उसमें मांगे के तू मेरे? तो किसी बात करने लाग रहा है? माँ बाबू की सेवा करी है तने? करी क्यों नहीं? के घट तू करी है? अरे तेरी बहू आई, उससे पहले तेरी भाभी करया करती। बूझ के देख, भाभी करया करती, रोटियां तरस्या करती माँ। अच्छा, मैं किते लंदन में जा रहा था, आड़े ही था मैं। ये है ना, आंख्यां पर तै पट्टी हटा के देख, मैं लंदन में जा रहा था कि जा रहा था। उन पे कुछ नहीं मांगदा है। वह 2 किल्ले माँ बाबू मेरे नाम करवा गए हैं, 1 किल्ला तेरे नाम है ना? तो है ना? एक बात बताओ ने, लालच मैं कर रहा हूँ, तू कर रहा है, नू बता दे पहले। क्यां का लालच है? तेरा कुलदीप ब्याह दिया मन्ने यार। ब्याह दिया तो फिर स्यान कर दिया। अच्छी बात करे, तेरा कुलदीप ब्याह दिया मन्ने। तू तो माँ बाबू ने ब्याह था, मैं माँ बाबू ने ब्याह हूँ। एक बात बताऊं, ये जमीन आड़े रह जाएगी, बेईमाना ना करे। ओ भाई। हाँ, लोग कहें या बात, मैं तो बोल्या कोनी। सुन गई ना? हाँ। आधा गज भी कोनी दूं। ना देना तो आज तो दो रास्ते तेरे मेरे, अपना बना ले किते। हाँ। क्या का बना ले? यो घर मेरा बनावड़ा है, मेरे पीसे का। बना रखा है? हाँ, मेरा घर बनावड़ा है यो। पहले नाम देख किसका है। यो घर भी मेरे नाम करवा रखा है। मैं बड्डा भाई जो इज्जत करूँ हूँ। अच्छा। ठीक है। और ना ने, के का है, अलग देख ले, अलग तै देख ले। मैं क्यों देख लूँ? मैं ना जाऊँ अड़े ते। तू जा और भाभी ले जा। हम ना लिकड़ां अड़े ते, कत्ती भी ना लिकड़ां। और तन्ने लगाना गई भी बात जिद्दी की आगी तो मैं गाम राम ने इकट्ठा करूँ हूँ। तू गाम राम ने इकट्ठा कर ले। बस। तने दिया के है? अच्छा। माँ बाबू का 16 लाख रुपये लागे इलाज में, दिल्ली अपोलो हॉस्पिटल में लेके जा रहा था, और तने तो ला दिया। भाई, मेरे पास चवन्नी कोनी। अरे तू छोटा था, खेत में मैं कमाया करता सारा। ओहो, कमाऊ ही कमाऊ देखिए। तन्ने शर्म नहीं आंदी भाई की लिखी नाल बात करे यार, बेशरम पणा ना पकड़े। आज तन्ने बड़ा भाई दिख गया, बड़ा भाई ते किस तरह बात करया करे? अरे बड़ा भाई आले लखन तो ले ले। पाल पोस के और बड़ा कर दिया। माँ बाबू ने पाला हूँ मैं, तन्ने पाला हूँ? अच्छा, माँ बाबू ने, माँ बाबू ने पाला है, गोदियां में खिलाया है, जंगल क्या दो इतने। तन्ने कदे चवन्नी हाथ पे कोन धरी। अच्छा, सारा खर्चा मैं दिया करता, बाबू ने तो हिसाब किताब भी ना होता। ओहो, बाबू ने यो मकान बना दिया, हिसाब किताब कोनी आया? मन्ने बनाया यो मकान। क्या का बनाया तने मकान? छोटा बताओ था, ते कितनी बड़ी बड़ी बात करे है इब। इसका तो ओट जबान होगी, ओट जबान लग रही है इसकी। बात आओ से। राजवीर, तू कोनी बोलता, या जबान बोल रहा है। आ सुन, किल्ला पे किम्मे हक नहीं है तेरा, वो किल्ले मेरे हैं। कोई बात नहीं, देख लूंगा मैं। अच्छा, देख लिए। हाँ। किल्ले घर में तो 1 मिनट में काट दूंगी, यो घर सारा मेरा सै। इन्हां नू के बेरा है, अरे जड़े रोडो की मर गए। ओहो, रुक जा, के कह है? घर में तो नू काट दूंगी। नू बेरा है, ईंट कै रुपया की एक हो री है? 7200 के तंबू लगाण ने पीसे नहीं पाओगे। औकात में रह ले। मैं औकात में हूँ। इब तक ये कुणबा साम रखा था ना मैंने, आज तन्ने पाड़ दिया दूध का डाल यो। मन्ने पाड़या है? हाँ, तन्ने पाड़ दिया यो। मन्ने पाड़या है। 2 किल्ले ले ही बैठा, छाती में धरी बैठा तू। ओ भाई। अरे बेईमान ना हो रहा। ठंडा दिमाग तो सोच, हाँ। फिर बताइए। माथा मत ना लागे। यो सै कुत्ते का गू। जबान ने टिकवा ले, ठीक सै ना? ठीक कैसे? जबान ने के टिकवा ले? अरे न्यारा हो जा, हमने कोन दी भाई की जरूरत है। मैं कुत्ते का गू, तो तू के होया? तू बड़ा भाई है, तू महा कुत्ते का गू होया। हाँ, ठीक सै जा, तेरी बात मैं। मानला ना परे ना। ये तो बड़ा निकम्मा लिकड़ गया। मैं के कहूँ हूँ, किल्ले तो 24-24 के लाख के होंगे, और यो करोड़ा रुपया का सै। कोई बात नहीं, टेंशन ना ले, इसे न देखूंगा मैं भी। भाई बोल्या तो ना करता, आज भाई क्यूकर बोल्या मेरे ती? के बात हो रही है? क्या था कलेश कर रखा था? मैं तो बाहर ने जा रही थी गेट में, क्या हो गया? भाभी ने रोला करवा रखा है। थम पागल हो रहे हो, भाभी के कहोगी नू बताओ। भाभी मेरे ती कुत्ते का गू कहवे है, के कहवेगी? तो उनने अपना आप ते ही गाली दी है, ठीक है? बुढ़िया के साथ क्यों बुरा होया करो? नू कहे, अपने माँ बाबू पे के खर्चा कोन लाग्या, सारा मन्ने लगा रखा है। बाबू ने राजी हो करवा होगा, 1 किल्ला उसका नाम करवा दिया, 1 किल्ला मेरा नाम करवा दिया। माँ बाबू का उसने चवन्नी कोन दी, तो राजी हो किल्ला मेरा नाम करवाया होगा। तो के बात होगी, क्यों जमीन के ऊपर लड़ाई करने लाग रहे हो थम? नू कहा, मकान में ते भी लिकड़ो। मकान तो देखो, घर तो इन्ने का नाम है, ठीक है? बाबू मरे जब तो आए थे आप उरे, इस बात ने भूल गए के? अरे स्याणी, मैं मानू हूँ मकान इनका नाम है, तो? लेकिन मैं तो कहा उनती, मकान भी मेरा नाम है। कोई बात कोनी, कह दी कुहा दी, ठीक है? झगड़ा क्यों करना? तो उसने जाके तेरी जिठानी ने। उसने मैं आप देख लूँ, थम लुगाइयां की बातन क्या तो लेके बैठा करो। भाई भाई हो, आपस में मिलकर रहो, किसने कही है नू लड़ो थम? लोग तमाशा देखेंगे, के कहोगे? एक काम कर लूं के? के? ये दोनों किल्ले उसके नाम दे दूं और मैं मोड्डा बन जाऊं, गेला तू मोड्डा बन जा, बालक के खाओगे? मैं नू थोड़ी कहूँ हूँ, मिलके रहना चाहिए, अच्छी बात करो हो, परिवार ही काम आया करे अड़ी भीड़ में, पड़ोसी काम ना आवे। आज तक कदे काम आया है? अच्छा। हाँ भाई, आज तक किते काम आया? अच्छा, के बात करने लाग रहे हो? उन्हें जगह दे दी अपने तो उरे, थोड़ा सा के ना थमने बनाया था घर। एक मिनट, तेरे किमे करवा रखा के? मेरे कौन के करवाओ था? तू मेरी तरफ कोनी बोलती, तू बड़े भाई भाभी की तरफ बोलने लग रही है। तो जो सही है ना, मैं सही का साथ दूंगी, गलत का साथ नहीं देती मैं। जा दे ले तू भी उनका साथ, सही का साथ दूंगी। दिमाग घूम गया इस आदमी का तो, बेरा नहीं कद इसका समझ में आओगी। बता, रोज की रोज कलेश करके बैठ जा है, नू कोनी आराम ते अपने बैठ के खा लेवे। भाई है, बड्डा है, साथ देना चाहिए उसका ना, उस ते लड़ो, पागल इंसान। सुना दे ना। सुनाऊं, मैं देखण ला रहा हूँ, के ला रहा फोन में। किमे ना, दोनों किस तरह जोड़ी तै झगड़ा है? जोड़ी तो कित है, मैं आऊँ था, यूं बोल्या कित जा, मखा भाई धोरै, बोल्या मैं भी चालूँ। के कहा सुनी थी बाबू की चाचे की? वा किमे कोनी, दादा ने 2 किल्ले नाम नहीं करवाए थे मेरे बाबू के। हाँ। और ताऊ वे मांगे है, ये बता पागल थोड़ी है मेरे बाबू, वो दे देगा। वो तो जो किमे हिसाब किताब उस तरह कर ले, के दिक्कत है? ओ हिसाब किताब ने के बता, लिखवा के ले आया था पहले ये। समझा नहीं, 2 किल्ले हैं तो एक दे दे, न्यू भाई ले तै एक ले ले, एक मैं राख ल्यूँ, के फर्क पड़े? बाकी तो बट रहे हैं बराबर है, दो किल्ले तो रोला बताओ है। नाम तो मेरा आपा का है। फिर नाम है तो मैं नाटू हूँ, नाम कोनी, नाम है तो के हो जा है, किल्ला नाम करना बिजली थोड़ी पड़े यार, या खाट सरका ला के अंदर बैठ जाओ, खड़े क्यों? न्यू किस तरह दे दे? भाई बिजली पड़े है, ठीक है, दादा दादी की सेवा करी, मेरे बाबू ने करी, मेरी माँ ने करी। नहीं, सेवा तो मन्ने भी करी यार, सेवा तो क्यों है, दादा दादी की सेवा तो करनी पड़ेगी, और कौन करा, पड़ोसी करेंगे? का तो मेरा बाबू करेगा, चाचा करे। भाई चाचा छोटा था, मन था, तो उड़े चले गए वह। हाँ, तो इसा दादा मन होंदा, तो मेरे ताऊ का ही नाम करवा दे रे। मन की बात ना होंदी भाई, जो छोटा उसमें ये जो है माँ बाप का, और उन्होंने उस टाइम थोड़ा करा दिया, ले भी बाद में अपना कर लेंगे, बंटवारा करेंगे जब, कोई बात ना। तो कर लेंगे। सारी बता दी और अपन है, ऐसा कुछ कोन था। अरे ऐसा कुछ कोनी था मेरे भाई, तमने ना बेरा इस बात का, ठीक सै। और मैं न्यू चाहूँ अपना साझा परिवार सै, आपस में भुंडा मुंह एक दूसरा ठीक कोनी, थोड़ी बहुत जमीन खातर। फिर झूठ बोलता है मेरा आपा? झूठ जब वो तरीके संद का दिखण लाग रहा। मान ले, ये एक बात है, तुम दो भाई हो, ठीक है? अरे तेरा 8 किल्ले है मान ले, और चार चार होंगे, अरे मान ले तला पापा और मम्मी तेरे कन रहंदे हो, और 2 किल्ले तेरा फालतू नाम करा दे, इसका दो करा, तेरा छह करा दे, तेरा दर्द तो होएगा। पाछा फर्क तो बनाए, भाई लेके इसे करा दे तो बराबर हो जा दोनों का। फिर भी आपने उसने फालतू सेवा करी होगी। कौन है फालतू यार? माँ बाप की नजर में तो सब एक से हो हैं, के फर्क पड़े उसका? किमे एक से कोनी होंदे। जिस अस्पताल में ले जा रहा था ना मेरे बाबू, जितना उन्हें साफ नाट दिया था, कोनी भाई मेरे धोरै पीसे पासे इलाज खातर। भाई ऐसा ये तो थारे खुद के बनाए हुए डायलॉग है सारे। तो बाबू ने पढ़ा दी थारे, ये थारे दिमाग में ये बात जाएंगे, ये बाबू की के बात हुई, दादे की के बात हुई, उन तो तुमने कोई मतलब ही कोनी। क्यों ये थारे पढ़ा दिया, ये लोभ आ गया थारे मन में भी जमीन का, ये तुम भी ना सुनो राजी, के बात सै के नहीं? भाई या है, उन किल्ला का झगड़ा छोड़ दे। छुट्टे रहा था इब तो ही भाई, ये बाबू ने जिक्र कर दिया जब हो गया, और मन्ने तो इसी भूख भी हाँ, तो कह दिए ताऊ ने उनका जिक्र ना करे, उनका बार बार में वे देवां कोनी भाई। चलो कोई दिक्कत कोनी, मैं तो नाट जा मेरे भाई, मेरे कोई दिक्कत कोनी। उन किल्ला ने भूल जाओ। भूल रहे हैं, कोई बात कोनी भाई। और के, मैं किमे काम आया था, और बुलवाए दिए किल्ले, किल्ला ने कित ले जाओगे इतनी माटी? और राजा नहीं है बाप। मैं बोल ले, तेरी माँ ने। आण लाग रही। आण लाग रही। और बाकी सामान गाड़ी में ठा ले, यो का ठा लो, के है? छोरी, बोल दिया ने, एक बार सोच ले। के कहती हो? कुर्सी ठा भाई, खा। हाँ। क्या का होका? म्हारा हुक्का सा है। छोरा, आगे ने डंग में टेक दिए। कोई सा सामान का हाथ लगा दिया ना तो हाथां ने काट दूंगी। क्यों, के बात? मैं किमे कोन लेके आई थी बेबे। तू ले आई थी, अक पीढ़ा ले आई थी, खाट ले आई थी। आधा सामान तो मेरा ही भरा पड़ा है इसमें। तेरा ना है कुछ। नू किस तरह कुछ कोनी? अपना कमाओ और बसाओ। मेर ले ले, तेरी जिठानी की धोक मार ले इसकी। ना, मैं समझाऊंगी, समझाऊंगी। धोक मार ले। इस घर का नाश इस लुगाई ने करवाया है। उसके आंख्या पट्टी बंध रही है, मेरे बड़े भाई की आंख्या पे। क्यों, के लाई थी तू? जब ब्याह आई ना, तेरे घर में गिलास भी कोन था। तेरा बेईमाना ने, जितना तेरा बेईमाना करया ना, उतना ही खोया। ले ले ना। हाथ लगाओ। अगर मैं बेईमाना करता ना, तो कुलदीप का ब्याह कोनी और ठीक सै, ब्याह में रुपया लगा रखा मन्ने। तन्ने? बेईमाना, हाँ मन्ने। बूझ के देख पहले और फिर बात करिए। डूब के मर जा, तन्ने पानी पाओ तो किते। क्या तो बेबे नू, क्या तो बोलने लग रही है? अरे चुप हो, जब फैसला हो लिया, क्या रोला मचा रखा भाई? तू बता दे ने। फैसला मकान का होया था। हाँ, फिर? मकान में जो सामान है ना, हाँ। बर्तन, कुर्सी, मेज, खाट, सिलेंडर, सारे मेरे ले उड़े हैं। कौन सा दिन ले आया तू? तेरा नशा तो उतरया कोनी करता, 24 घंटे स्मैक करने समय तू पड़या रहा करता। ओहो, स्मैक करने समय देख, चाले पाट दिए तन्ने तो मैं तमाकू पीऊँ, हुक्का मैं, स्मैक कर देख लिया मैं। डूब के मर जा। उससे का नशा हो जाता उतरा है। अच्छा, चलो रे, छोड़ दो। हाथ छुड़वा लो भाई, पाना छोड़ दो मेरा। हम तो है ना खेत में रहण जोगे हो, मैं गलती कर दी तन्ने लिया उस टाइम में। अरे बैग में देखा के घाल्या है? अरे छोड़ दे ने, आग घाल राखी है, बावली हो रही खामखा में। ना, मैं तो इतनी मेर लेऊं थी थारी, है, थमने इतना भी भरोसा कोनी म्हारे पे। अरे खसम ने टिकाऊं थी। ले, दिखा दे इसने, बैग में के घाल रखा है, देख। कित सामान ठा रहा चाचा? चाचा तो जाओ भाई, खेत में जगह दी है तेरा बाप ने, ले खेत में जा। और रोक लेना। चुप हो जा। इसके क्यों डांट मार चाचा तुम? भाई, तेरी माँ ने समझा ले, वा के के बोलने लग रही है। खेत में जगा दी, मैं समझ नहीं बात, के बात होगी सी? रोज का कलेश कर राख्या बेटा इनने तो। तो इनकी क्या सुनी चाची, तू क्यों टेंशन ले है? थारी सवेरे के बिघन हो गया थारा? कोई बिघन कोनी, बात थी जमीन पे। मन्ने नू कही थी भाई, मन्ने माँ बापू पे 16 लाख रुपये लगा दिए थे। माँ बापू ने राजी होके किल्ले मेरे नाम करवाए हैं। मन्ने तेरे में अर इन में किमे फर्क मान्या है? चाचा, एक बात बता, परिवार प्यारा, किल्ले प्यारे? मन्ने परिवार प्यारा है। तो मैं वाए कहूँ था, इन ते भी कहूँ था, मैं भी एक किल्ला बाबू नाम का भर जा तो एक किल्ला थारे पर रह जा। ताऊ ने ताऊ ने के समझाऊं, ये भी नू बोले, बोले, किल्ला तो हम किसे का नाम कोनी, हमारे बाबू के नाम से किल्ला। भाई, मैं बताऊंगा, सुन मेरी बात। मैंने बोला, भाई, 16 लाख रुपये लागे। नू बोला, तू चाहे गुट्ठा टेक और चाहे जमीन गहने धर, बाबू का इलाज तू करवाओगा, तेरे धोरे रहे हैं। तो एक बात था, जमीन गहने टेक के मैंने इलाज करवाया, तो बाबू की जमीन छुटवाई ना, वो मेरे नाम करे थे। देख ले, ये बोलते तेरे बाबू के उस टाइम। तेरी बात समझ गया चाचा, ठीक से, तेरी बात मैं मान गया, लेकिन मैं नू ये कहूँ हूँ, आगे परिवार जरूरी हो, जमीन जरूरी ना होंदी। एकली जमीन के चाटक आदमी। मैं तन्ने कहूँ, अपने एक किल्ला भी, चलो मैं तो लाई नाटू था बाबू ने, अगर रहने दे, जो कि नाम हो लिया, हो लिया, गुजारा होना है, अपन के जरूरत है? बेटा। बोला ना, बराबर होना चाहिए, दो किल्ले उसका क्यों, एक किल्ला तो चाहिए मन्ने, बराबर का भाई सूं। इब के कहूँ बता मैं तो भाई, पहल ताऊ ने करी है। बेटा, एक बात था, हमने कोन करी। तू चुप हो जा। जा रे। बड़े लाग रहे हैं बात करने। नू बता, तेरी शादी तो तू देखा ना, तेरा बाप के कह था, भाई पवन, मेरे पास कुछ कोनी। अरे या पगड़ी की मान राख लिए, राख्या होगा मान पगड़ी का। अर आज नू बोल्या, कुर्सी भी आड़े धर जा, अकेले आई थी, भूखे घर आके गई है तेरी चाची। तेरा कोन भाई, के हो रहा मेरे भगवान ना, अच्छा भला साथ जम रहा था, परिवार हंसी खुशी रहो थे सारे, के रायता फैला दिया सारा घर का, बेरा बात के है भाई? बात या है, मेरा ताऊ की कोन चाल दी इतनी की भी, मेरी ताई की चाल है, और उसकी जबान है इतनी, जुकर भर देना नू ही हो ले है। तो कुलदीप भी तेरी ताई की बोली बोल रहा है। मैं ताई की बोली बोल गया? तो बोल गया रे। के बोल गया? बाबू, ताम नीचे खींच लो। मैं के बोल गया? छोरी, आराम ते। चलो रे, खेत में चले। मैं के बोला था? भाई, ठीक से संभाल। के है, छोरा तो बात करनी चाहिए, यो के मतलब है? मैंने बोल दिया ना, मेरे गेल चलना है। सुन, चलो। चाचा, एक बात था, तो इसने बेबे ने तो रहने दे मेरी नाड़े। याड़े रहूंगी, मैं कोन जाऊं किते भी। अच्छा, इतनी के करेगी आड़े? आड़े रहूंगी, मैं कोन जाऊं। तेरा कुलदीप में मोह है, कुलदीप ने तेरे ती मना कोनी कर दिया हमें। वो घर भी कुलदीप का है और यो घर भी कुलदीप का है। तो फिर वे के दुश्मन है? तो बेटा, बोल वे भी ना समझते इस बात ने। तो माँ, कम से कम तो हमें समझ लियो, बड़े है वे। हाँ, दब के रह जावां, गुलाम बन जावां उनके। भाई, दबण की बात कोन कहंदी, अपना परिवार टूटे है। बे देख, मन्ने भी मेरा परिवार। बेबे, के करेगी तू? टूट गया परिवार, घर तै काढ दिए, 40 गेला चालांगे। जै इसका आगे भी इसकी माँ बाबू ने नू कह दिए ना घर तै काढ, फिर यो के मुंह लगाओगा? बता। बेइज्जत होके कोनी रह जाया कर बेटा। बार बार। तो चाची सुन, आजा। भाई कुलदीप। ना बेटा, मैं कोन छोड़ूं मेरी छोरी। संभाल तेरे परिवार ने। आ जाओ। घर ना आ जाइए, मेरे कोई दिक्कत कोनी। अरे सुनी कोनी के? आगे ना हो लेगी के? भाई रोक ले। चलना है तने। मान जा बेटा। कोनी छोड़ बेबे, इब इनका मन पाट लिया तो। बाबू। हाँ भाई। किसने कही थी न्यारे करण की तेरे ती? चाचा तो जरूरी आड़े रहण दे, के दिक्कत हो गई थी? मत कराण दे जमीन नाम। बिजली पड़ेगी उन दो किल्ल्यां में। भाई, बिजली बात कोनी, बात हिसाब की है। हाँ बेटा, सुन मेरी बात। कै साल हो गए तेरे दादा दादी ने मरे ने? मन्ने सारा खर्चा चलाया भाई घर का। तो ना हिसाब समझ मानता उनका, तो के करां बाबू फेर भी? एक किल्ला खातर मान ले, दो किल्ले, एक किल्ला ना माना, एक किल्ला खातर क्यों परिवार ने खराब करो? किल्ले की बात कोनी बेटा, मेरी बात नहीं समझा तू, बात हो हिसाब की। और भाई, नू ला ले, एक दिन तो न्यारा होना है था, ये भी जमाना हो गया, ठीक से भाई? बाबू, जहर फैला आपस में, परिवार में, वो तो खराब हो है। वो तो लालच ने फैला दिया भाई, उसका लालच आ रहा है। अरे, मन्ने वो हाथा में रखा, वो तेरा नाम ले है, उसका दूध होया, हैं? छोटा खिलाया हाथा से, हैं? और वो नू कहे, मेरा तेरे वर्गा बेईमान कोनी, मैं बेईमान हो गया आज। वो तेरा नाम ले बाबू, कि तेरा लोभ आ रहा है, तो उसका नाम ले, नू ही नहीं बेरा किसका आ रहा है लोभ। बेटा, लोभ उसका आ रहा है, दो किल्ले तेरा दादा बिघन बो गया यो, समझा ना? तो फूक दे ना बाबू, अपना गुजारा होना रे, अपना क्या दिक्कत आ रही, कमी है क्या की? गुजारा हो बेटा, लेकिन बात छोड़ दे कौन में, गांव वाले भी नू कहें, दो किल्ले ले रहा हो, बोल। मैं ले रहा तो भाई, मैंने तो खूब कही है, लेकिन तेरी माँ ने भी कह दी, मेरे गेली पड़ गया। ठीक से, तुम अपनी चलाओ। ये छोरा भी बेरा ने किसे दिमाग में के ले रहा है। नू कोनी बाबू, अपना एक किल्ला भी लेवांगे। रेणु, ले। कुरकुरा कोन खाओगी, सब मुंडा मुंह करे के ले आऊं, ज्यादा तेरा पेट खराब हो जाएगा। ठीक सै बेबे। भाई, इनका के करूं? तू तो धोरै कोनी रहंदा। अर मन्नै बेरा है, तन्नै भी याद कोनी आंदी। कितने आ तो गया मैं, है बावली, चल। तेरा भी जी नहीं लाग्या है। राम राम। आ गया। तो चलिए सामान सुमान। ये तमाशा देखणा है के? खिंचवाणा है? पागल है के? नू किस तरह बोलण लाग रहा है? आजा बेटा। आजा। अच्छा, भाई छोटा, किमे बात कोनी। ये और इसका बाबू है माँ। देख ले। जचा ही दिया सामान तो। और जचाणा है, जचाणा मखा। सही है। एक गेट उसको और लुआ लो चाची, दो कमरे हो जाएंगे, बाकी हौला हौला बन जाएगी छाया में। लगवावांगे भाई, धरया तो है यो गेट, चढ़वा लेंगे कोई ना। चढ़वा ले, ना हो जा। अरे नू कोन देखण आया? हाँ चाचा राम राम। नू कोन देखण आया, नू देखे रोटी खा ली के भूखे मरे हैं। इसी बात करे जा, तो मेरे लिए बाबू वाली भाषा बोल रहा है। बाबू वाली भाषा? घर तै तीनू बालक भूखे लिकड़ रहे हैं, तेरी माँ ने हाथ में तै थाली ठाई थी। आप भी उन बातां ने लेके बैठ गए। छोरा तो हालचाल पूछण आया, मिलण आया हमारे ते। ओ, हालचाल बूझण ना उड़ै के विलायत रहा था, उड़ै ना रहा था उससे। बेटा, आरती की थाली ला दे, आरती तार ले इसकी। तार लूंगी फिर। कोई ना चाचा, छांव में क्यों आओ, मैं चल्या जाऊंगा, मेरे ते क्यों बुरा मुंह करो तुम। तुम दोनों ने घणी आवे है, एक इस कांधा बैठ लियो परले पे, हनुमान की ढाल ले जा। मैं तो कहूँ था भाई, रहने दो बेबे ने, तमे कोन छोड़ गए। हाँ, काल ना नू और कह दियो, छोरी भी हमने पाली थी। इब चुप होण का के लिए होगा? सब किमे तो दे दिया। घर आए की बेइज्जती करण लाग रहा। दे ना दो चार है, जदे टिकेगा यो। नू कर। खा के मानने के कहा। नू कर। वो न्यारे होण का नाम का खीर हलवा बणा राख्या, ठूस दे इसका मुंह में। इसी बात करे चाचा, मैं हलवा खाणा हूँ तेरे धोरै। हाँ, तेरी माँ ने सिखा दिया होगा, वो किमे मिला के खुआ देंगे, खाइए ना उड़ै, या ही बात होगी। इसी बात करे चाचा, मैं समझ तो फिर खा के दिखा दे। बस भी करो। मतलब इतना जहर क्यों चाचा? मन्नै तो कदे किमे कही भी कोन तारता ही। म्हारे में तो जहर था ही कोनी भाई, सारा ताऊ में था, ठीक है। मन्नै तेरे में कोई फर्क मान्या था के? तो मन्नै कदे फर्क मान्या चाचा, बता, बता चाची, मन्नै कदे फर्क मान्या हो तो? ना भाई। ना भाई, मेरे ताऊ ने कितना फर्क मान रखा है, जैसा ही समझा मैं तो रोक कर उड़ै। तो उनकी गलती की सजा इसने दोगे के थम? उसा तो उससे कहा। चाची। अरे सजा कोनी देंदे भागवान, सजा कोनी देंदे। क्या तो बोलने लाग रहे हैं, सजाएं तो है, ढंग से नहीं बोल सकते। कोई ना, आपस में लड़ लो, मैं जाऊं। बेटा। ले, चाय भी कोनी पी के जा। इसकी माँ ने सिखा रखा है यो। रहने दो। माँ ने कोनी सिखा रखा। उल्टी बात आए जा थमने तो। ताने सुना है ना यो। छोरी, दादी बनने की कोशिश ना करे। मन्नै चुप करवाण तक ठीक सै ना? या हो रही है। कर दी इसने, कर दी। मन्ने के कर दी? देखे कोनी है वा, स्याणी हो रही है, समझदार सै इतनी। एक बात बताओगी? हाँ। तेरी जिठानी ने के खुआया तेरे ती? बता तो दे। के खुआया? अरे बैग भी, मतलब बैग भी चेक करे होंगे। तो के बात परांठे खा ले थे। तो के बात होगी, चेक कर लिया तो? मैं तो बुरा कोनी मानती। तो थम क्या बोलण लाग रही माता है, किमे खुआया होगा जिद्दे तो मेरा हो तने। भाई मेरे परिवार के हैं, मेरा रिश्ता है, ठीक है, मैं एकदम तो ना तोड़ूं जिस तरह थमने तोड़ के बगा दिए वे। हाँ, हमने तोड़ा था। अरे ओ, मेरे ब्याह राखी है, फूक कोना राखी तू, वो रिश्ता दिख गया तने, ये जाम राखे होंगे। जाम राखे हैं ना। अच्छी शिक्षा दे रखी है, लेकिन थारी बात में आके नहीं ये इसे हो गए। कळे ना करो भाई, ठीक सै ना? उड़ै तो पैंडा छुट्या है, इस घर में कळे कर लो। मन्ने ये चीज अच्छी कोन लागती, परिवार तै दूर पाट के थम। कर ले काम। काम तो करूंगी। दे, आज भी हवा चल रहा है, बड़ा एक मिनट। आग बनाऊं था, कोई खातर के। हाँ भाई। मन्ने बोल देते, मैं बना दूं रे। ओए ने। ये हाँ भाई। पूरा तो फुकवा दे ना, मायो बाहर ना। अरे गेरांगे, वो ट्रैक्टर वाला आओगा, उसमें गेर देंगे भाई, यो भी लुहाड़ा है। मैं नू कहूँ, हाँ। किधर रहा था, कई देर हो ली? मैं खेत में गया था, फिर पर चाचा कानी में जाया, मैं देखूँ के सेटलमेंट करी घर की। तेरा दिमाग खराब सै के? क्यों? बावला हो रहा है। चाचा कानी गया था, दुश्मन हो रहे हैं भाई वे। बाबू कोनी सुधरा नहीं, ये बात तेरी दुश्मन, दुश्मन क्या है? चाचा बता, भाई सै मैं बता, गैल रहा हरदीप काल ती। अरे मेरा भाई, बेरा ना के खुआ प्या देंगे मेरा बेटा, इन्हें समझा तेरे लाडले ने। कब है, चाय भी मत ना पी लिए उनकी। तू भी माँ गैल मिल ली। तन्ने ना बेरा, बालक सही पतू। बेटा, सुन मेरी बात, कोई इतिहास उठा के देख ले, परिवार ने परिवार को खत्म करया है। कितने इतिहास देख ले बेटा, कोई किसी का कोनी। और तू एक सै म्हारा, कोई 150 कोनी। कित जावांगे हम, कोई ना कोई बात होगी तो। तेरा वा बात याद ही कोनी। देखे वो फलाण्या का और एक छोटा हा छोरा, 10-12 साल का छोरा, बम्बुआ मार के गेर दिया था रोड़ा के ऊपर। मैं एक बात बताऊं, ये जहर ना फैला रहा थम फालतू का, ठीक सै? मेरा मन में इसी बात कोनी, ना उनका मन में किमे, तम अपने मन में बना उनका मन में कोनी, उनका मन में सै, लेकिन तम महसूस कोनी करण दे भाई। यो बावली बात करे। हमने सै डरे, अर यो मानना कोई नहीं। अरे बेटा, ओ माँ, इब ती आड़े ना हार दे, इब ती को मारा नू ना मैं। आड़े अलग बात थी बेटा। ना उठी थी। ये मन जो है ना, हाँ। पाट लिए दूध के नाल। किल्ला का नाम होती है, देख क्यूकर उछलया था तेरा चाचा। भाई माँ, मेरे समझा दे, मेरा तो मन है यार, मैं तो जाऊंगा। भाई है मेरे, बाहण है उड़े, ठीक सै, मन्ने तो कोई फर्क सै कोनी मन में, उनका हो तो रह जाओ। अरे, हम कुछ भी कोनी। तो मैं कर नाटू, थम किमे कोनी, सब किमे हो थम। अरे तू उनने मन की तो बताऊं सूं मैं। तू भाई धोली डाढ़ी हो रही, मैंने दुनिया देख राखी है बेटा। सुन गया, धूप में कोनी कर राखी मैंने। और ना जाया कर उनके घर ना बिल्कुल भी। हाँ, खेत में चला जा, ना मैं चला जाऊंगा, मन्ने मारेंगे तो मार देंगे भाई। कोई ना मारे बाबू, मैं आप चला जा करूंगा। ठीक सै। न्यू कर, घणी टेंशन लेने की जरूरत नहीं है, और दूध बनवा के ना पी लिए जा। पी लूंगा मैं। टेंशन लेने की, दिमाग खराब करे छोरा। देख, सुन मेरी बात, इतनी लड़ाई हुई और इसके गारे कोनी, बेरा किस माटी का बन रहा है यो? इसका मन में पाप कोनी। तो इसके तो कोनी है, अगला के तो सै। उनका तो सै, पर हमने डर सै। चल, कह दी। आ जा, और उसके बैठा का, और आगे तो मैं बना दूंगी, तो छोरा ना समझा, मेरे तो चिढ़ा सै ना वो। मेरा ने क्या बोलते, कह दिया। देख के दिन आगे, आज सुख की वो करनी पड़ रही है, खानी पड़ी है डांगल। देख, हाँ। क्या हाल बना राख्या है, कितनी बोतल खत्म कर दी थमने, शर्म कर लो थोड़ी बहुत। बालक समझदार हो रहे हैं, देखेंगे तो क्या सीखेंगे? चुप, बिल्कुल चुप। क्यों, के बात? क्यों रहूं मैं चुप? बिल्कुल चुप। तन्ने पायां पर स्टैंड कोन लिया। अरे तन्ने तेरे बालक इतने बुरे लागे हैं? मन्ने भुंडे कोन लागते मेरे बालक? ना। जब इब ताई मैं उरे पड़ी हूँ। कुलदीप आ जा जब तो खिल जाए, मेरा कुलदीप है, मेरा कुलदीप है। के कर लिया कुलदीप ने? क्यों, मेरा बालक कोनी वो? ये के है? मैं ये नून में ले रखे हैं। मैं फर्क कोनी समझते कोई सा बालक में भी, ठीक? चाहे वो जेठानी का हो, चाहे मेरा हो। बता दे, आवाज नीचे। ना तो यो भाई रहंदा, जब मैं एकला हुंदा, या जमीन मेरी थी सारी, मेरी ही रहेगी। जमीन जमीन ते काम चाल जागा के? परिवार काम आया करे। यो परिवार देख, दूध में ते माखी काढ के नू बगा दिया मैं। रे मन्ने के कोनी करया, एकला कुलदीप का ब्याह करया हमने एकला। उस पर चवन्नी कोन थी, पगड़ी ल्या के नू बोली ले, पगड़ी धरूं, मेरे छोरा ब्याह कर दे। ये तो बड़प्पन था आपका, और आपका बालक सै वो, कर दिया तो क्या हो गया? इतना शान क्यां तै जतान लाग रहे हो? मन्ने कह दी ना, तू पहुंचिए, जान तो मार दूंगा। बालक सै। तो मार दे उन्हें, टंटा मिटे यो भी। आराम तै, कई बार, कई बार कह राखी है। हाँ। दिखे मन्ने कई बार कह राखी है। बांस ला। बाबू, के कर रहा है तू? ए, छोरी, के कह राखी है? घणी दादी बनने की कोशिश ना करे। मेरी बेटी है, बेटी बनकर रह। समझा ले तेरी माँ ने, तेरी माँ ने घर का नाश करया है। तो मेरी माँ ने कोनी कर राख्या, और समझण की जरूरत मेरी माँ ने कोनी, थमने है। तू है ना घर तै, ओ, 5.25 रुपये दे, रुपये ले जा, तेरे ताऊ के, तेरी ताई के धर के पतासे धोक मार लिए। ठीक सै। हाँ, सुन रही, जै आज मेरा भाई नहीं होंदा ना, तो या जमीन सारी मेरी थी और वो मकान मेरा था। मन्ने एक एक ईंट जोड़ के वो मकान बनाया। बस जमीन और रपिये ये दिखे। वो मकान है ना, मकान ही रहोगा, घर ना बने। घर होया करे माणसां तै, परिवार तै, उनका प्रेम तै, ठीक? और रपिये आज अपने रिश्ते तै बढ़ के हो गए के बाबू? हाँ, घर आदमी तै बण्या करे, हम तो जानवर हाँ। सींग जाम रे मेरे। सुन रही दीपक, मैं तेरे में जो यो प्रेम है ना, सदा प्रेम रहना है। मेरा भाई जू अलग ना करिए उसे। या छोरी कुलदीप नै। हाँ, इन दोनों भाइयां तै सग्या भाई मानै है। अर ताऊ ताई तेरे तै ज्यादा प्यार करै, के करै इस छोरी गेल? बाबू, क्यों इन आगे बात करण लाग रहा है? कोनी समझ में आवै या के? मेरी माँ ए मानै है उसनै म्हारे तै घणा तो। आउट कर, आउट। लेके जाए। आउट। तैं बाबू के हाल बणा राख्या यो पी पी के नै? जो होणा था वो तो हो गया, अब के फायदा? बेटा, तू एक वादा कर मेरे तै। बोल बाबू। तेरा छोटा भाई है, जो मेरे भाई नै कर दिया, वो काम ना करिए। ना बाबू, किसी बात करै तैं? तो प्यार करिए, अकेला ना छोड़िए। मैं छोड़ दिया मेरे भाई नै, के कोनी करया मैंने मेरे भाई के लिए। कदे कोन छोड़ूं बाबू। कोई काम कोन करां। तै बाबू, या हालत कोन देखी जांदी। तेरा संभाल अपणा आप नै। अरे भगवान, मन्नै एकला रोक दे। ठीक था, भाई देवै ना भगवान रे। बाबू, हाँ। मेरी एक बात मानैगा के? हाँ। तैं या चाहवै ना कि तैं एकला ही होंदा, तो इसा काम कर द्यां कि तू बस एकला ही रह जा बिना भाई का। मतलब बेटा? बाबू, इसा काम कर द्यां, सांप भी मर ज्या अर लाठी भी न टूटै। मतलब बेटा? मतलब यो बाबू कि आपां नै कुलदीप नै मार द्यां हां, अर उस गम में मेरा ताऊ आप मर जाएगा, फिर सब किमे तेरा हो जाएगा। अर जिस जमीन खातर आपां उन्नै बेघर कर दिए ना, वा जमीन भी तेरी अर सारा राजपाट तेरा हो जाएगा। मान गया बेटा, इब लाग गया है ताम दोनों मेरे खून हो। वा छोरी, वा उसकी माँ पै गई है। बेटा, कर दो काम। तो इबकाल बाबू आड़ै आ गया ना, तो आड़ै तै तो जिंदा कोन जा। अरे बाबू सर, उसके लक्षण तो शुरू दिन तै इसे थे। सुन, कोठड़े के पीछे खड्डा खोद दे, मार के आड़े दाबणा है। अरे कोठड़े के पीछे क्यों, खेत के बीच में खोद, उननै भी लागणा चाहिए। हाँ, ये बात कति खेत के बीच में। मान गए बेटा? तो बाबू चाल इब, घणी पी ली। एक छोटी सी। ना, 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 ये किमे नहीं। ए, नहीं, ना, ना, पकड़। बस तेरी होगी तो आजा। आज नहीं बाबू। जमीन, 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 या जमीन चाहिए थी ना, इस जमीन तो दे दें थमने। बाबू बेटा नै चाहिए जमीन, इसी उनकी माँ। सबका नंबर लाग्या धीरे धीरे, वे तो एक ही कबर खुदै है। देऊं तो बस जमीन थमने। आओ। भाई। हाँ। आपां नै बाबू तो मना लिया, आपां गलत तो नहीं करण लाग रहे हैं? के गलत कर दिया? हैं? माँ की बोली बोलण लग गया के? ना, माँ की तो कोन बोलता। माँ की बोली नहीं बोलता ना, तो कस्सी ले अर कबर खोद देते हैं अभी उनकी। ले। ना मानता था। अर के गलत है, के सही, वो हमनै बेरा है। बाबू की बेइज्जती करी थी उनने। देख माँ, तेरा लाल हो चाल्या। राम राम चाची। राम राम बेटा। क्या हाल है? टाइम पै आया रै तू तो है। के बात चाची? चाय पीवां थे। अच्छा, अच्छा। हाँ। कप ले आऊं? हाँ बे, आ गया। सुणा, ठीक सै? हाँ। पढ़ाई किसी चल रही तेरी? ठीक चल रही है भाई। तू तो आज यार कम तुम घर का नहीं, उड़ै तै आओ है। तन्नै बेरा ही नहीं है सारा। सारे बाहर आ रहे हैं माँ कप। अच्छा रे। ले भैया पी ले। भाई खातर कुर्सी ल्या दे नै, खड़ा खड़ा चा पीऊंगा के? तो कोई ना। पी ले भाई, आज पीणी है ले। कोई ना, पी लेंगे, के बात हुई भाई? मान जा। और भाई, तेरी माँ बढ़िया ठीक सै? जी, हाँ, सब बढ़िया एकदम। तुम बताओ। भाई, हो रहा है टाइम पास, के करां, जी तो कोन लागे। तेरी पढ़ाई किसी चल रही है? मेरी भी ठीक चल रही है। राम राम सा। मेरा ताऊ तो किसा है नहीं बाबू, छोटा भाई नै काढ के भी ठीक ठाक ही रहे तो राजी रोजी खुशी, और के। अरे छोड़ यार, छोड़ आ रहा है। कोई ना। हमारा भाई भाई प्रेम तो चलता रहेगा, गुस्सा चलता रहेगा, तो हम चारुआं का प्रेम बना लो। कोई बात कोनी कुलदीप भाई, हो जाया करे। ठीक है चाचा। तेरा चाचा हूँ, गुस्से में किमे गलत कह दिया तो माफ। कोई बात नहीं चाचा, हमने कदे सोची कोनी ये बात, कदे फील ना करे। मन्ने भी माफ कर दिए। अरे कोई छोटा भाई यार, मैं कदे सोचता ए कोनी इतनी। तो थारे तै गलती हो जा, छोटे हो, किमे बात कोनी। आज यो सूरज मेरा लिकड़ता लिकड़या है। मेरा कोनी। एक आधी बार लिकड़ जाना चाहिए दूसरी कान तै भी। शायद सूरज आ गया था कि जदे मीठा मीठा। ठीक है चाची, मैं जाऊँ, लाइन बदलूँगा, पानी पुनी आ रहा है। अच्छा। सुन भाई, हेल्प करवा दी इसकी। चलो। जा बेटा। ना, पड़ ले। अरे करवा दे, हेल्प करवा दे। कोई बात नहीं चाचा, कर ल्यूँ मैं, कोई दिक्कत ना, करवा दे। अरे न्यू भी पड़या रहोगा एड़े। धर दे। थम कर लो काम। ठीक ठाक है के भाई? इतनी कुकर है। यो तो होणा ही था। इब बाबू नै नू लागा अक पक्का दीपक है बस मेरा बेटा। बाबू प्राउड करेगा अपने पे। किसड़ा ले, नू ना देखा मन्ने इबे। घणी बड्डी बड्डी बात, घणे छोटे छोटे काम, बगल में छुरी और मुंह पे राम राम। हो गया रे आम इब खाणा भाईचारा, हो गया रे आम इब खाणा भाईचारा। कह कह नै भाई भाई, भाई नै खागे सारा, बोल कर भाई भाई, भाई नै खागे सारा। या आगी तेरी खबर। सीधा कर ले रे। कफन भी गेल ले हांडै के। हाले। बात खुद पे जो आवे बदले सै रंग न्यारा, खुद पे जो आवे बदले सै रंग न्यारा। कह कह नै भाई भाई, भाई नै खागे सारा, बोल के नै भाई भाई, भाई नै खागे सारा। कफन भी ले रहा था आपका, ले। जो सच्ची करे बात उसके यार कोनी पावे, जो प्यावे बिठा के दारू छोड़ के ना जावे। सच्ची करे बात उसके यार कोनी पावे। तो गेर रे माटी गेर। सुणदा कोनी के? नै मारया, दिल तै निभाई यारी लोगां नै मारया। कह कह नै भाई भाई, भाई नै खागे सारा, बोल के नै भाई भाई, भाई नै खागे सारा। रवे जब तक भरी गोज रे यार बणे रोज, जब खाली हो जा गोज तो यार लागे बोझ, जब तक भरी रवे गोज तो यार। तै क्यों भुंडा मुंह कर रहा, तेरा के गया है? अरे माँ आ गई, माँ आ गई। ये के करें? के करण लाग रहे हैं ये? चप्पल, चप्पल, पैर, पैर किसका है? हे भगवान! रेणु, रेणु, ये तो कुलदीप के कपड़े लागे हैं। जल्दी, जल्दी हटा। कुलदीप, हे भगवान, कुलदीप बेटा, कुलदीप, काढ ना बेटा इसने। कुलदीप, बोलता कोनी। कुलदीप। सिर पे हाथ लगा, फिर उठा भाई ने। कुलदीप, कर, पानी लेकर आ। कुलदीप, कुलदीप, बेटा, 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 आँख खोल, आँख खोल मेरा बच्चा। खड़ो, खड़ो। हाथ। ले, मैं, बेटा, मैं तेरी चाची। खड़ो, खड़ो। माटी हटा। ले। क्या हो गया? ले। बेटा। किसने मारी थी बेटा तेरे? इसने बाहर तो काढ ले एक बार। आजा। आजा। ना, उरे कानी। ठीक है तू, ठीक है, ठीक है, ठीक है मेरे लाल। चल बेटा, घर ने चल। क्यों? ना चाची, कौन सा घर? यो घर जो मन्ने अपने घर ते ज्यादा मान्या। मेरा बाबू मेरा क्या बोला? बोले, "उनके ना जाइए, उनका मन में जहर हो रहा है बेटा, तन्ने मार देंगे, फिर कुआ प्या देंगे।" फिर मन्ने कोनी मानी चाची। मैं बोला, "बाबू, तेरा बहम है, मेरी माँ बराबर है वा, और वो मेरे छोटे भाई।" तो बेटा, मेरी के गलती, नू बता, मन्ने तो किमे कोनी करा। उनने क्या करा चाची? मार ए दिया था, तू नहीं आवा तो। कोई इसा जुल्म करा करे चाची? भरोसा करे किसे पे, उसकी जान ले ले फिर। ना भाई, मन्ने कोनी बेरा था, सोची कोनी थी ये बालक किसा भी काम करेंगे। भूल गया चाची मैं, कलयुग आ रहा। मैं तो शहर था, मेरा परिवार है, मन्ने धोखा कोनी दे कदे भी। लेकिन मेरे माँ बाप ठीक लिकड़े चाची। कुलदीप। अरे रुक जा भाई, रुक जा, कौन है, डट जा। कुलदीप, के बात भाई, एक्सीडेंट वगैरह हो गया के? हैं? अरे बोलता कोनी? क्या हालत बना रखी, क्यों हो गया इसा? हाँ भाई, रोण लाग रहा है, मन्ने कोनी बताना, मेरी याद में रोण लाग रही है। बाबू, तू सही कहा करता। बैठ, फिर बता मन्ने। अरे सुना क्या, किन्ने चली गई? फिर ये ऊपर बैठ जाने, नीचे क्यों बैठ गया? क्या हो गया? अबे क्या हालत हो रही है, बेरा ना क्या होया है? कुलदीप बेटा, क्या हो गया यो? अरे बता तो सही। बाबू, ये तो सिर पाट रहा है इनका। बाबू, तू सही कहा करता, उनका जहर हो रहा मन में। उनने मेरे कस्सी मारी बाबू सिर में। ओहो। और फिर मैं दाब दिया रेत में। ओ तेरी के। बेहोश करके ना, उनने मार दिया था बाबू। अरे, उन्हें थोड़ी भी दया नहीं आई। इसी तो बेटा कोई दुश्मन के लिए भी कोनी करे। अरे एक बात बताओ, जब बाबू नाट गया था तो क्या जरूरत थी उनके घर ना जान की? सरता कोनी के उनके बिना? ये बेरा पाट गया के? देख ले, मैं कहूँ था, मैं बड़ना चाहिए उनके घर ने। मैं तो नहीं सोचू था, जिसे तम हो सेव है, मेरे माँ बाप बराबर है, वो छोटे भाई है, भाण है। बेटा, मैंने कही थी, देख ले, जो सोचू थी ना, वो तेरी गैल कर दिया ना उनने। अरे माँ, कोई तन्ने बुझे तो, आज किमे हो जांदा तो। बेटा, खड़ा हो रहा सै यो तो। हाथ ना लाओ माँ। पर तू चिंता ना करे, कोई बात नहीं, ठीक हो जाएगा। भगवान ने जान बचा दी, वो बहुत सै भाई, उनने तो अपनी तरफ से मार ही दिया था। जावेंगे बाबू, ये तो, ये ना माने। मैं तो दरखास्त दूंगी। क्या होगा माँ दरखास्त? बेटा, वो तो अपनी तरफ तो मार के गेर आए तने। बावला, उन्हें कोर्ट में घिसूंगा। और काकी, काकी ने किमे कोनी कह्या उनती? काकी ने तो मैं काढ़ आऊँ माटी में, काकी ना आवत मरे लूँ मैं आज। वाह बली, हैं? कोई किसी आगो नहीं बाबू। बेरा पाट गया होगा, कलयुग सै बेटा, जमीन खातर बड़े बड़े। बाबू, देखो ना इनका क्यूकर खून बहन लाग रहा है। चल डॉक्टर चाल बेटा, के तो चल, पहले डॉक्टर चाल, फिर रिपोर्ट लिखवावांगे। चल खड़े हो, घर में बैठी थोड़ी ठीक हो जाएगा, इतनी चोट लाग रही। ये तो शुक्र है भगवान ने बचा लिया तेरे ताई। और जब मेरा बेटा होने उनका चला ना दिए, तन्ने बता दियो हूँ। कम से कम अपनी नहीं ना, तो हमारे बारे में सोच लो। मैंने तेरे ताई पहले बता दी थी बेटा, सारी बात समझा दी थी। माँ भाई वो दुश्मन हो लिए सैं, जो एक जमीन के टुकड़े खातर इतना विरोध कर गया मेरा, बड़ा भाई की इज्जत नहीं रखी, फिर भी तेरे समझ में नहीं आई रे। और रहेगी बात, पुलिस तो एसएचओ ने कह दी मैंने, और ठुआ दिए हैं, न्यू बोला बढ़िया वाला रिमांड लूंगा और इनकी जमानत नहीं होने दूँ। चिंता ना कर बोला भाई साहब। अरे बेटा, इस घर धरती में के फूकूंगी जब तेरी गैल कुछ हो जाता तो। म्हारे तो के बच जाए भाई, हैं? हम तो कुलदीप, बेटा। तन्ने यो के करया रे? उन तीनों ने पुलिस ठा लेगी। इब आड़े क्या तेरा ही है? बाबू। तन्ने शर्म कोनी आई? माँ। ये मेरा बेटा दुनिया में नहीं रहता तो मैं कित बड़ती आज। ये तो मार के गेर दिया हमने। तन्ने पुलिस लागे है, चली जा आड़े तै। माँ, डट जा बर। तू डट जा, म्हारे आग लाग रही सै, डट जा। अरे इसकी हिम्मत कैसे होई घर आण की? तो चाचे ने के करया फिर, आग लाग रही तो उनने शायद इसके जामोड़े वे। फिर? अरे, तन्ने भी मेर आवै इनकी। बेरा ना कौन सी माटी का बन रहा है? माँ, बैठ जा एक बार तू। कुर्सी दे चाची ने। दे राखी कुर्सी। हाँ, बता के क्या है? बेटा, तू अपणे भाइयां कानी तो देख, मानूं सूं, उनने मारा है तेरे ती। फिर बेटा, नू तो देख ले, उनकी जिंदगी खराब होण लाग रही है, नौकरी लागण आले थे वे। मार लेके ती बाहर में पड़ जाओ। जेल करवाऊंगा पक्की, हाँ। छोड़ूं कोनी, 10-10 साल की, चाहे मन्ने कितना जोर लाना पड़ जियो। कहती हो तो तन्ने भी पिसवाऊं। अरे चाची, एक बात बता, उनके मन में इतनी घृणा थी, तो के तन्ने बेरा ना था? ये घर ने बुलाने जरूरी थे, बिठाने जरूरी थे। बेटी, मन्ने कोनी बेरा था। रहण दे काकी। के तन्ने के खा जावे? इतनी बड़ी बड़ी प्लानिंग घर में हो जा, और घर की लुगाइयां ने बेरा कोन रह के। ले लिए घर ना, चाब लिए, मत आए। लेके लिकड़ जाएंगे। बेबे, तन्ने बेरा कोनी के मैं किसी हूँ, मन्ने कोनी बेरा कद इनकी प्लानिंग होई है, कद यो काम होया। जे मैं ना देखती तो यो तो मरे जाता। हाँ, यो भी मारो स्यान करे सै, ना देखदी तो। सफाई मत ना तारा, घर में सबने बेरा है के प्लानिंग हो है। माँ। बेटा। डट जाएगी। कुलदीप, देख, हाथ जोड़ूं कूणियां तक के, बचा ले तेरे भाइयां ने। बाबू। कुलदीप, वह बात फिर कहण लागे ना, देख ले, इतना ही समझाऊं था तने। मैं तेरे सर की सूं खाऊं बस, मैं कोन जाऊं कदे, मैं कदे कोन जाऊंगा इनका। डट जा माँ एक बार तू, मैं बात करण लगा तब, क्या हो जाएगा? उनकी जेल हो जाएगी, उनकी मिल जाएगी। तू चुप रह जा भाई। उनने मैं तेरे सर की सूं खाऊं बाबू, बस मैं कोन जाऊं कदे इनका। लेकिन मैं एक बार केस तो उठा ले, मेरे तो भाई छोटे। ये ना सुधरे बाबू, वे भाई आ जांगे जेल ते, फिर उनने के धोरे बैठ के चा पीवेंगे। कोनी जाऊं मैं। आए। अरे वो दुर्योधन सै। मेरा के किमे लागे कोनी कुलदीप, नू बता। अरे मेरे सांस घल गए, तुम्हारे जान तो मरवा देंगे तो मैं कित बड़ूंगी, कित मेरी बहू बड़ेगी? चुप रह तू थोड़ी देर, दिमाग खराब ना करे। तो मैं कित जाऊं बेबे, वा छोरी है, वा भी घर में बैठी है। तू पड़ कुएं में, तेरी रात कट जावे। चुप रह जा, बात। उनकी गलती की सजा हमने क्यों दे हो, थम नू तो बता दो। तू बता बेटा, के करना, हमने तेरे ऊपर ही फैसला छोड़ दिया। बाबू, पर मेरा भरोसा है ना। भरोसा है, आज तक ही रखा है भाई। मैं जमा रिश्ता तोड़ दूंगा इन पे। मैं कदे कोन जाऊं, मैं भूल जाऊंगा। मेरे चाचा, मेरे छोटे भाई बहन, मैं कदे कोन जाऊंगा। अरे, मन्ने एक आदर मल्लो टोड्या में, और मेरा एक खून है, और मेरे के लिए नू करे, मेरे छोरे की। केस ठा ले बस बाबू। अरे केस तो मैं ठा लूंगा भाई, केस तो कोई बड़ी चीज कोनी बेटा, लेकिन भाई साहब, मेरे पे विश्वास तो करो, मैं आगे ते ऐसा काम कती कोनी होण दूं। मैं कोन जाऊं कदे भी, मैं भूल जाऊंगा। ठीक है बढ़िया, केस ठा लूंगा मैं, लेकिन थम म्हारे खातर मर गए, हम थारे खातर मर गए, कदे जाके ना जियो आड़े। ना जी, नू क्यां तै बोलण लाग रहे हो? बस। मत ना पड़ो इनकी बातां में। तू चुप रह। कुलदीप से बुझी मन्ने, इसकी आत्मा गवाही दे, कोई बात कोनी। चाची, हाथ जोड़ूं, आखिरी मुलाकात है थारी म्हारी। बेटा, एकदम तो पराया ना करे। अरे। पराए हमने कोनी करे। अपने आली बात भी कित रहगी? तो बेटा, मेरी के गलती है? मन्ने तो अपना बालक के मान्या इसते। ठीक सै बोड़िया, ये हाथ जोड़े। ठीक सै, मैं केस ठा लूंगा। और तू अपने घर में जा, सुख ते बसो भाई, और हमने बसण दो। थारी म्हारी जयराम जी की। जा, हम ठुआ देंगे केस ना, और आड़े ते चली जा। और चाचा ने कह दी, चाची, हमने जमीन भी कोन चाहिए। बेशक मार ले भी ले लेगा। ठीक सै बेटा। कह दूंगा मैं एसएचओ ने भाई, कोई बात नहीं, लागी मेरे छोरे की चोट नू ए, हम आत्मा मार के बैठ जाओ, कोई बात नहीं, तेरे वाले बालक आ जाए तेरे घर में। अब तो मैं थारे ते सब ते हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। आज तो मांगेगी माफी। माँ, बेइज्जती ना करे चाची, घृणा आरी है। दूध गरम कर ला दे। अरे सुन के मैं। दूध गरम कर दे। बड़ी मरवाई है माँ। दूध में घी गेर दी थोड़ा, हल्दी गेर दे। कड़ी चोट मार राखी ने कसाइयां ने। माफ करण की कोनी बेटा, लेकिन तेरे कहणे तै माफ कर दी ना, मैं इसे रगड़ूं, जिंदगी भर याद राखें। के नौकरी की बात करे है, वो तो दिहाड़ी मजदूरी के लायक भी नहीं रहे। बाबू, सै तो छोटे भाई, उन्हें जेल करवा के के मिल जाएगा? उनकी जिंदगी खराब। फिर भाई बात का है ना, देख ले, मन्ने तेरी बात मान ली ना, उनकी मेरा आगे कुछ भाई बोई नहीं करेगा भाई। कोन जाऊं। हाँ, बस अपना आराम कर ले, दवाई ले ले, ठीक हो जाएगा। ठीक है बाबू, कोन जाऊं, बस।